जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? बने बने हवो ना? मोला जरूर बताओ कमेंट बॉक्स में लिख के। आज मैं लेके आए हूँ छत्तीसगढ़ के स्वाद में दूध फरा की रेसिपी, जो कि बहुत ही सुघर लगथे खाए में और बनाए में बहुत ही आसान है और कम से कम सामान में यह बन के तैयार होथे। तो आओ संगवारी हो, देख लेव ये दूध फरा कैसे बनथे। और हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध मीठा व्यंजन हरे एहा। और ये धीरे धीरे करके विलुप्त हो जात हे। मैं अपन चैनल के द्वारा यही मैं दिखाना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के जो भी पारंपरिक पकवान हे, डिश हे, ते मन ह मत विलुप्त होए, सब कोई देखे और एला जरूर बनाए और ये हमर जो परंपरा है वो चलते रहे। तेकरे सेती मैं ह आज लेके आए हूँ दूध फरा के रेसिपी, तेला जरूर से देखो आखिरी तक वीडियो ला, और पसंद आए तो लाइक, शेयर और सब्सक्राइब चैनल ला जरूर से कर दो। छत्तीसगढ़ वासी मन अगर देखत हो त जरूर सपोर्ट करो, आगे बढ़े मदद करो। त बस संगवारी हो, चलो मैं दिखात हूँ आप मन ला दूध फरा के जो है रेसिपी आज आप मन के साथ शेयर करने वाला हूँ। तो चलो देख लो दूध फरा कैसे बनथे, बहुत स्वादिष्ट लगथे, बहुत बढ़िया लगथे और हमर छत्तीसगढ़ के बहुत प्रसिद्ध पकवान घलोक हरे। तो आओ देख लो, चलो शुरू करथन। त आओ संगवारी हो, देख लेव दूध फरा ला बनाए बर हमला का का चीज चाहिए। तो ये देख, मोर बेटी घलोक जो है बैठ गे हे अउ वहू ह बनान लागी। त ये चाउर के पिसान हरे, पहले दिखाओ ते हा। अउ एमे मैं ले हव शक्कर, अउ ले हव काजू बादाम, अउ इलायची। त दूध ले हव संगवारी हो, अउ ले हव पानी। त चलो जल्दी जल्दी बनाना शुरू करथन। अउ एदे मैं आगी ला घलोक धरा दे हव, काबर कि ना जब तक हमन ह आटा ला सानबो तब तक के हमर दूध ह घलोक उबाल आ जाही, गरम हो जाही। त एदे आगी ला धरा के मैं रख दे हव कड़ाही, अउ कड़ाही में मैं डाल दूहूँ दूध ला। त दूध फरा आप मन कभू बनाहो कि नहीं बनाहो, जरूर मोला कमेंट करके बताओ संगवारी हो। अउ मैं तो बनाते रहिथव, काबर कि मोर बेटी ल बहुत पसंद हे। त ये देख संगवारी हो, मैं ह दूध डाल दे हव। ये दूध में बनथे ना, तेकर सेती एकर नाम दूध फरा हे। त दूध ला उबलन देथन अउ एती हमन सान लेथन आटा ला, चाउर के पिसान ला। त ये हरे चाउर के पिसान अउ मैं थोड़ा थोड़ा पानी डाल के एला सान लूँ। त एला बहुत ज़्यादा ढीला ढीला नहीं सानना है, नहीं बहुत ज़्यादा एकदम टाइट, मतलब अच्छा से सानना है, जिससे कि एकर आराम से फरा जो है बन जाए और अच्छा से बरा जाए। त ये देखो संगवारी हो, एकदम आराम से मैं ह बढ़िया से मसल मसल के सानत हव। अइसने सानना हे एला। अउ ये दे मोर बेटी घलोक पानी ल देवत जात हे। एकर पहली वीडियो जो मैं डाले रहे हूँ छत्तीसगढ़ी में, काफ़ी पसंद करिस सब संगवारी मन ह। बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो के आप मन पसंद करे मोर वीडियो ला, अउ अतेक प्यार देव, अउ ज़्यादा प्यार देव संगवारी हो, काबर कि आगे बढ़े के लिए अउ ज़्यादा प्यार के जरूरत हे। तब बस आगे शेयर करो, आप मन जितना हो सके शेयर करो, अउ हमर छत्तीसगढ़ के घलोक ये व्लॉग ला आगे बढ़ाओ, ताकि दुनिया में पता चले कि छत्तीसगढ़ के घलोक व्लॉगर हवे अउ छत्तीसगढ़ी में जो है व्लॉगिंग करत हवे। तब ये देख संगवारी हो, मैं ह एला सान ले हव बढ़िया से, अउ बहुत ज़्यादा ढीला नहीं है ना, बहुत ज़्यादा एकदम टाइट नहीं, एकदम नरम टाइप के साने हव। अउ एला मैं इसने फरा जैसे बर दूँ, जैसे हमन बाती ल बरथन ना, बिल्कुल वैसने बरना है। बाती तो आप मन बरेच हो कभू ना कभू, तब बस वैसने बरना है, नान नान लेना है अउ बस एला ऐसे हाथ में ऐसे कर देना है, एकदम बढ़िया से बरा जाथे। आप मन देखत हो, जितना पतला ये बराही उतना अच्छा लगथे खाए में, उतना अच्छा टेस्ट आथे। त इसने पातर पातर में बर के तैयार कर लूँ संगवारी हो, ज़्यादा मेहनत घलोक नहीं लगे, एकदम आसानी से एहा बन के तैयार हो जाथे संगवारी हो। अउ मोर बेटी ला बहुत ज़्यादा पसंद रहिथे अइसन सब चीज़ ह, मुठिया फरा ह, त ओहा आके देखत हे, "बनिस का मम्मी, बनिस का मम्मी?" त हेल्प घलोक करत हे, मोर मदद करत हे, अउ कहिथे कि "मम्मी, मैं तोर मदद करथों त मोला अच्छा लगथे।" त एदे संगवारी हो, अइसने मैं सबो ल बर के बर लूहूँ। त एदे मोर फरा ह बर के तैयार हे, अउ एदे संगवारी हो, अइसने सबो ल बर ले हव मैं ह। अउ आप मन देखिए, अउ कतनी अकन में चाउर के पिसान ले रहे हो, तेकर से कत्तेक अकन फरा बन गे। त बस थोड़ा सा लूहूँ, अउ बड़ अकन बन जथे। अउ एदे अतका अकन ला मैं बचा दे हव, एक ठन जो रोटी बनथे ना, ओतना बड़ ला मैं बचा दे हव। काबर बचा हव, आगे आप मन ला पता चल जही, अतका अकन आटा ल मैं काबर बचा हव। त देख संगवारी हो, हमर दूध में अभी उबाल नहीं आए, धीमी धीमी जो है पकत हे, एमे मैं डाल दे हव इलायची ला कूट के, अउ इलायची के टेस्ट एकदम अच्छा आथे, तेकर सेती मैं इलायची जरूर डालथव। आप मन चाहो तो एला गुड़ में बनाओ, गुड़ में सबसे ज़्यादा टेस्ट लगथे, पर मोर का गुड़ नहीं रहिस, त मैं शक्कर में बनात हव। अउ एदे मैं डाल देंव 2 कटोरी शक्कर। जितना आपके मीठा पसंद करथे आपके घर वाले मन ह, आप ह, ततना आप मीठा डाल सकथव। मोर घर में जितना पसंद करथे, ओकर हिसाब से मैं यहाँ 2 कटोरी जो है शक्कर ला डाल दे हव। अउ ये शक्कर ला डाले के बाद एला बढ़िया से मिक्स कर देथन संगवारी हो, अउ एमे आवन देथन उबाल। त जब तक हमर दूध फरा उबलथे संगवारी हो, तब तक मेहा काट लेत हौं काजू अउ बादाम ला। एदे मेहा चाकू में बारीक बारीक काट दूहूँ, या फिर आप मन ह अइसे कर सकथव, एला ओखली में कूट दूहू या लोढ़ा में कूट दूहू। मेहा एला काट देथौं बारीक बारीक, काबर के अभी दूध ह उबले नइ हे, तब तक के अभी टाइम हवे। त चल संगवारी हो, एक बार देख लेथन हमर दूध के का हाल चाल हे। अउ ये बहुत जल्दी बन जथे संगवारी हो, ज़्यादा समय नइ ले। त ये दे एकदम बढ़िया से उबलत हवे हमर दूध ह। अउ बस अइसनेच उबलही ना, तभे आप मन ला डालना हे फरा ला। अगर पहिली डाल दूहू त सबो ह बिखर जही अउ बिल्कुल अच्छा नइ बनही। त बस अइसने उबलतेच रही, अउ उबलते उबलत में आप मन ला डालना हे। अगर आप मन गैस में बनात हो त बिल्कुल भी अगर उबलत हे, वो आप मन डाले हो त सिम नइ करना हे, मीडियम नइ करना हे, गैस ला एकदम हाई फ्लेम में ही रहन देना हे, ताकि हमर जो फरा हे एकदम बढ़िया से उसना जाए अउ बढ़िया से पक जाए। त ये देख संगवारी हो, ये ऊपर ऊपर में हल्का हल्का झाग दिखत हे, हरे शक्कर के। अउ कई बार शक्कर थोड़ा ठीक नइ आए ना, थोड़ा सा मटमैला रहिथे, तेकर कारण से इसने झाग झाग आगे, नइ त अइसन झाग नइ आए। अउ ये दे बस एला खोद जाना हे, बाद में हट जही। त आप मन चाहो त एला अइसे निकाल भी सकथो। ये फ्रेश शक्कर में नइ आए, ये शक्कर थोड़ा सा ठीक नइ रहिस, तेकर सेती आए। अउ ये दे, ए बचाए रहे हो ना जे पिसान, तेकर का यूज़ हे, एला आप मन देख लो, ओकर का उपयोग हे। मैं पानी डाल के ओला घोल लेथौं। हमर दूध फरा जो हे अभी पतला हे संगवारी हो, एला गाढ़ा बनाए बर बढ़िया से ए घोल ला हमन डालबो, चाउर के पिसान के घोल ला, तहान एकदम गाढ़ा हो जही अउ एकदम बढ़िया लगही खाए में। पतला पतला ओतना मजा नइ आए संगवारी हो, तेकर सेती एला गाढ़ा करे बर ए चाउर के पिसान ला मैं घोर देथौं, जेला बचाए रहूँ तेला। अउ बस एला घोर के एमे डाल देना हे। डाले के बाद एकदम बढ़िया तरीका से गाढ़ा हो जही अउ मजा आही। अउ ये दूध फरा संगवारी हो, ठंडा में ज़्यादा मजा आथे, गरम गरम नइ खाए ल भाए। मतलब अतना मजा नइ आए जितना ठंडा में मजा आथे। त एला ठंडा कर लेव, खाओ, एकदम बढ़िया लगथे संगवारी हो। इलायची के टेस्ट घलोक एकदम बढ़िया आथे। त ये देखो संगवारी हो, मैं ह डाल दे हौं घोल ला, अउ ये दे बस बन के तैयार हो जाथे। मैं सबो कोई बर बनात हौं, त मोला थोड़ा सा टाइम लगत हे। आप मन एक दू झन बर, चार झन बर बनाहू, तब जल्दी घलोक बन जही। अउ मैं ह सबो परिवार बर बनात हौं, त ओकर हिसाब से टाइम लेवत हे। त ये दे मैं ह डाल देंव, अउ काजू बादाम ला घलोक डाल देंव। एकर बाद मैं आप मन ला दिखात हौं पास से कि कइसे बने हमर दूध फरा ह। अउ देखो, ये अब गाढ़ा हो जही, उबाल आही तहानी गाढ़ा हो जही, बढ़िया संगवारी हो। अउ एकदम बढ़िया लगथे एला खाए से। त ये देखो संगवारी हो, धीरे धीरे उबलत हे अउ एकदम बढ़िया गाढ़ा हो गे। ठंडा होए के बाद ना, अउ ज़्यादा गाढ़ा हो जाथे, तेकर सेती एला अतकीच पन उतारहूँ मैं ह, अउ ठंडा होए के बाद में एकदम गाढ़ा हो जाही ये ह। त कइसे लगिस आप मन ला मोर आज दूध फरा के रेसिपी ह, जरूर बताहू संगवारी हो। अउ ये दे ह हो जथे बन के तैयार। आगी घलोक अब कम कर दे हौं मैं ह, ताकि अउ मत आर जाए करके। त ए दे संगवारी हो, मैं ह उतार दे हौं कड़ाही ला नीचे में, अउ मैं ह एला डाल दूहूँ एक ठन बाउल म, काबर कि एला मोला करना हे ठंडा, मोर बेटी ल इंतजार नइ हे, तेकर सेती कड़ाही में ठंडा नइ होय जल्दी से, त मैं एला ठंडा कर लूहूँ। अउ ये देखो संगवारी हो, एकदम बढ़िया बने हे, अउ ये एकदम अच्छा लगथे, एकर टेस्ट ह खीर से भी अच्छा लगथे, अउ बहुत मजा आथे एला खाए में। जैसे चावल के आप मन खीर बनात हव ना, ओकर से भी अच्छा लगथे। अउ एक बार जरूर से ट्राई करहू एला, अउ मोला बताहू। त एकदम बढ़िया बने हे, आप मन देख सकथव। ठंडा होए के बाद में वो अच्छा से ये हो जाही, गाढ़ा हो जाही। अउ ये दे थोड़ा सा मैं काजू बादाम ला बचाए रहे हौं, तेला मैं ऊपर में डाल दूहूँ एला। अउ ये दे ह सज गे, अउ कइसे लगत हे आप मन ला देख के मोला बताओ कमेंट करके जल्दी जल्दी से। अरे वो कइसे लगिस आज के रेसिपी आप मन ला जरूर से मोला कमेंट बॉक्स में लिख के बताहू। अउ ये बढ़िया लगथे एकदम दूध फरा के जो रेसिपी हे, अउ पकवान हे, जो कि हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध पकवान हरे। मीठा व्यंजन में सबसे पहले आथे हमर छत्तीसगढ़ में, अउ एकर बिना जो है हमर छत्तीसगढ़ के कोई भी त्यौहार ह अधूरा माने जाथे, तभी जरूर से हमर छत्तीसगढ़ में बनथे। पर अभी धीरे धीरे करके विलुप्त हो जाथे, बहुत कम मन ह एला बनाथे, अउ सब भुलात जाथे, नंदात जाथे, जो जो हमर पारंपरिक जो कि पकवान हो, सब चीज़ ह। पर मैं ह अपन चैनल के द्वारा यही सब चीज़ ला बताना चाहत हौं, सब तक पहुँचाना चाहत हौं कि हमर छत्तीसगढ़ के जो भी प्रसिद्ध व्यंजन हे, ओला कोई मत भूलो। छत्तीसगढ़ वासी मन तो बिल्कुल झन भूलो, काबर कि जो भी जितना भी अउ आज भी पकवान, ओमन एकर जगह नहीं ले सके, काबर कि हमर पारंपरिक पकवान हरे। त जरूर से ट्राई करहू संगवारी हो, अउ बताहू। ये देखो कतेक बढ़िया बने हे, अउ कइसे लगत हे आप मन ला देख के जरूर बताहू, बहुत बढ़िया लगथे। रसमलाई बहुत खात हव आप मन ह, सब चीज़ बहुत खात हव, मीठा मीठा एक से एक खात हव। एक बार एला खा के देखो, बना के देखो, अउ हमर छत्तीसगढ़ के व्यंजन ला जरूर से अपन रसोई में पका के देखो। कइसे लगिस मोला कमेंट बॉक्स में लिख के बताहू। जल्दी मिलहूँ नया वीडियो से।